अरे सा, अरे दीनदास जी महाराज कहे। अरे सा, घणा बढ़िया कहे, हुणाई दो सा। के भाई जिण दिन मात पिता नी वेता ने नहीं वेता गुरु जी ने चेला। चेला। आप निरंजन आप हीज वेता ने रमता ही पुरुष अकेला। अकेला। अब किण दिन माता पिता नी वे, किण दिन गुरु चेला नी वे। अरे। जिण दिन बाळक नैनो वे नी, हाँ। न तो उणने माता रो ध्यान है, न वने पिता रो ध्यान है, न वने कोई गुरु रो ध्यान है, न कोई चेला रो ध्यान है। अरे, अरे। वो कीं ज नी वे। अरे। वो अपना आप अकेलो पुरुष ही है जको रमतो रहे। रमतो रहे। रमे कि नी रमे? रमे। नैना बाळक ने देखो आप, हाँ। देखो वो किने ही हामी नी देखे। नी देखे। वो पुरुष ही है जको सब क्रिया वो ही ज करे। अरे, अरे। कोई तरह रो माया रो उण माथे आवरण नी वे। नी रहे। बिल्कुल। बिल्कुल नी रहे। जिण दिन मात पिता नी वेता, नहीं वेता गुरुजी ने चेला। चेला। आप निरंजन आप ही ज वेता। ओहो। ने रमता ही पुरुष अकेला। अकेला। आपो आप ही जन वो एकला वे आप ही ज रमे। अरे, अरे। परदे पुरुष रमे नर सूरा। हाँ। ज्यों मन लगिया मेरा। हाँ। परदा में वो पुरुष रम रियो है। अरे। और वठे संत महापुरुष कहे, उण माथे म्हारी वृत्ति है जको लागी है। लागी है। परदे पुरुष रमे नर सूरा, ज्यों मन लगिया मेरा। मेरा। ज्यों आया ज्यों जाय समाया। ओहो। ज्यों आवे ज्यों पाछो है तो जटे। हाँ। सुन में आवे ने सुन में ही परो जाए। ज्यों आया ज्यों जाय समाया भाई, प्रथम देवनी फेरा। फेरा। के भाई आद अमावस आरंभ रचिया। ओ। अमावस रे दिन है जको आरंभ यानी माय ज्ञान री फूलना भी। ओ। आरंभ रचिया ने सुन माय सूरज ऊंगा। अरे। अन सुन में ही जाए जको ज्ञान रो प्रकाश वियो। प्रकाश वियो। आद अमावस आरंभ रचिया, सुन माय सूरज ऊंगा। ऊंगा। रवि घर चंद जलामल ज्योति। अरे। न आगम जाणे कोई गूंगा। गूंगा। रवि और ए सरोदा, दोई सरोदा है। हाँ। आ अनी जलामल ज्योति है। अरे, अरे। और अनी गम कुण जाणी है? गूंगा यानी ज्ञानी पुरुष। हाँ, हाँ। आद अमावस आरंभ रचिया, सुन माय सूरज ऊंगा। ऊंगा। रवि घर चंद जलामल ज्योति, आगम जाणे कोई गूंगा। गूंगा। परदे पुरुष रमे नर सूरा, ज्यों मन लगिया मेरा। मेरा। ज्यों आया ज्यों जाय समाया, ने भाई प्रथम देवनी फेरा। ओ, अरे, अरे। के पड़वा पीर पिकोंबर सीना, अरे। ने तन पे दीपक लीना। लो। पड़वा है, पीर है, जितरा भी साधु है, संत है, आगे विया नी, हाँ। वे अपना तन में है जको दीपक ने ओळखियो। अरे, अरे। ज्ञान रा दीपक ने अपना तन में लीधो। तन में ओळखियो शरीर में। हाँ, पड़वा पीर पिकोंबर सीना ने तन पे दीपक लीना। लीना। जागी जोत गिगन जाए भळकी। अरे। ने देखिया देश दीवाना। हाँ। और वो ज्ञान रे द्वारा तन में दीपक लीधो नी, अरे, उनमें, अरे। जागृत जोत वी माय जणे वो देखियो और थारी अलग, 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 देश अलग ही है। हाँ। पड़वा पीर पिकोंबर सीना, तन पे दीपक लीना। लीना। जागी जोत गिगन जाए भळकी ने देखिया देश दीवाना। दीवाना। परदे पुरुष रमे नर सूरा, ज्यों मन लगिया मेरा। मेरा। ज्यों आया ज्यों जाय समाया ने भाई प्रथम देवनी फेरा। अरे। वो कैसा गया दीवाना देश में, आया दीवाना होय। अरे। के ओ दीवाना देश री, थारे तन रा कापड़ खोय। खोय। रागेश्वर आया म्हारे पावणा, म्हारे काया नगर रा राज। अरे। जोगेश्वर आया म्हारे पावणा। अरे। के भाई हर घोड़ा बिरमा खुरी, बासक पीठ पलाण, हाँ। चांद सूरज दोई पागड़ा, न चढ़िया कोई चुत्र सुजोन। चुत्र, हाँ। हर रो तो घोड़ो बणायो। हाँ। और बासक है जको बचन, बासक है बचन ने, वो पीठ हाथे, मतलब हाथे लीधो। लीधो। हर घोड़ा बिरमा खोरी, ओ। बिरम रा खोज। अरे, अरे। बासक पीठ पलाण, अरे। बचन है जको हाथे लीधो। हाँ। चांद सूरज दोई पागड़ा, भाई, भाई। ए आउन जाउन रा सरोदा, इना, हाँ। वो आधार है। आधार है। चढ़िया कोई चुत्र सुजोन। हाँ, कोई होशियार आ होशियार आदमी चढ़ सके, हाँ। हैंग चढ़ी है। रागेश्वर आया म्हारे पावणा, हाँ। वो परमात्मा जको में पावणो आयोड़ो। पावणो आयोड़ो। म्हारे काया नगर रा राज। राज। काया नगर में राज कुण है? उई है, उनो ही राज है। उनो ही राज है, उनो ही राज है। हाँ, जोगेश्वर आया म्हारे कोई पावणा। पावणा। अड़ा उड़द भटियो जळे, उठी बिरे री आग। अरे। पांच सखी प्यालो पिए ने सहजे हुई मतवाळ। हाँ। अड़ा उड़द आउन जाउन नी सांसा में आ बिरे अग्नि है जको भजन करे जणे बिरे पैदा वे। अरे। संत वो सूरो लड़े तो सूरापणो बिरे उने सूरोपणो उपड़े जणे वो सूरो जको लड़े। अरे, अरे। यूं नी लड़े। नी लड़े। अड़ा उड़द भटियो जळे, उठी बिरे री आग। अरे। पांच सखी प्यालो पिए ने सहजे हुई मतवाळ। आशा है, तृष्णा है, मंछा है, ममता है, सुरता है, जितनी भी मांयली मन री है जको सखियों, हाँ, नी, वृत्तियों है नी, सही, सही। वे एक मत वी। अरे। एक मत वे जणा आनंद आवे। हाँ, बिल्कुल नहीं। बाकी आनंद नहीं आवे। नहीं आवे। कहीं कोई आदमी ने हंसो आई तो पूरी वृत्तियों री एकाग्रता वे जणा वो हंसो आई, बाकी हंसो नहीं आवे। नहीं, नहीं आवे। आवे कोई? नहीं आवे। अड़ा उड़द भटियो जळे, उठी बिरे री आग। अरे। पांच सखी प्यालो पिए ने सहजे हुई मतवाळ। मतवाळ। रागेश्वर आया म्हारे पावणा, म्हारे काया नगर रा राज। हाँ। जोगेश्वर आया म्हारे पावणा। अरे। गिगन हिंडोळो घालियो ने सोवन शिखर री पोळ। लो। हिंडोळो घालियो कह तो माय भजन री डोरी लगाई। भाई, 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 भाई। गिगन हिंडोळो घालियो ने सोवन शिखर री पोळ। पोळ। सोहम शिखर ओ शरीर ने, हाँ, स्थिति। सुरत नुरत री डोर खंची है। अरे। सुरती और नुरती, मतलब ध्यान और ज्ञान। अरे। ज्ञान कहे अन सुरती ने और ध्यान कहे नुरती ने। नुरती ने। दोय री एक अनरी डोर लगाई दी। अरे, अरे। अन्ना पनो भजन वे नी, नी रे। ज्ञान ध्यान पनो की नी वे। नी रे। तो इनी हिंडा में अनी डोर लगाई दी। अरे। सुरत नुरत री डोर खंची अने हिंडे निरंजन नूर। अरे। यानी ईश्वर रो भजन ही दे रियो। हाँ। रागेश्वर आए म्हारे पावणा, म्हारे काया नगर रा राज, जोगेश्वर आए म्हारे पावणा। पावणा। के भाई वेद नहीं वेदार्थु न कोई कुटुंब कुराण। अरे। ना तो वेद में है, हाँ। ना कुटुंब में है, ना कोई कुराण में है, नहीं कठी बारे कठी है हीज कोई। कठी कोनी। वेद नहीं वेदार्थु न कोई कुटुंब कुराण। कुराण। ठीकर में ठावा विया। हाँ। ने भेटिया निरंजन नूर। नूर। अन ठीकरा में ही जाए जको ठावो। हाँ, ठावा जाती। हाँ, हाँ। बाकी बारे कठी ठावो नहीं। कठी कोनी। बाकी बारे सब रस्ता ही रस्ता बताया। अरे, अरे। बाकी ठावो तो अण मांय ही। मांय। रागेश्वर आए म्हारे पावणा, म्हारे काया नगर रा राज, जोगेश्वर आए म्हारे पावणा। पावणा। के भाई ठीकरनाथ रो ठीकड़ो। अरे। वो ठीकड़ो किनो है? ठीकरनाथ। ठीकरनाथ रो। ओ। ठीकरनाथ कुण है? ईश्वर है। ईश्वर बिल्कुल। उनो ही जो ठीकड़ो है सा। बिल्कुल है। हाँ, ठीकरनाथ रो ठीकड़ो ने सदा रहे भरपूर। ओहो। वो सदा ही भरपूर है, कोई तरह री कमी नहीं है। नहीं है सा। खर्चियोड़ो खूटे नहीं। भाई, भाई। ज्यूं भजन ने खर्चो तो खूटे नहीं, वधे। वधे। भजन एड़ो है कि खर्चो तो वधे। वधे। और नहीं खर्चो तो घटे। घटे। घटे नहीं घटे। हाँ, ठीकरनाथ रो ठीकड़ो सदा रेवे भरपूर। अरे। खर्चियोड़ो खूटे नहीं और नवनाथों में नूर। ओहो। नवनाथों रो नूर गोरखनाथ जी महाराज है। अरे। आ वाणी की है। बढ़िया। रागेश्वर आए म्हारे पावणा, म्हारे काया नगर रा राज, हाँ। जोगेश्वर आए म्हारे पावणा। हाँ। तो कियो भाई के बीज सबूरी ज्योंरी दूधिया दूरी। अरे। बीज के वचन ने। अरे। उणमें सबूरी के तो नेचो। नेचो। वचन माथे जो को नेचो राख्यो नी, नेचो करा। उणों री दुविधा दूरी हुई है। दूरी, दूरी। बीज सबूरी ज्योंरी दुविधा दूरी, अरे। ने सींचो वचन सवाया। हाँ। सिवरण करो, उणो ही सवायो नाम ईश्वर है। हाँ। बीज सबूरी ज्योंरी दुविधा दूरी, सींचो वचन सवाया, पाका आम अमर फल पाया। हाँ। और भजन करतो करतो कोई चीज है पाके। पाके। पाके सा। पाके कि नहीं पाके? हर चीज पाके। पाका आम अमर फल पाया। ओहो। कीकर पाया? कि बैठा अटल वृक्ष री छाया। हाँ। अटल वृक्ष कुण है? आ सत्संग है, गुरु महाराज है। हाँ। इणी छाया में रिया, छत्र छाया में रिया। जणे पाको। जणे ओ पाको। पाको। अरे सा। परदे पुरुष रमे नर सूरा, ज्यों मन लगिया मेरा। मेरा। ज्यों आया ज्यों जाय समाय, प्रथम देव नी फेरा। फेरा। और तो दीनदास जी महाराज है, अरे, अरे। कांई आगे कड़ी कह है, बड़ी बढ़िया और कांई देव सभा। बड़ी बढ़िया है, राजा बाबू जी देखो बाबू जी।